ଭାଇ ପରଖିତ ହଁ ଭାଇ ଅରକ୍ଷିତ ସଲା ପୁରାଟା ମୋ ମୁଣ୍ଡଟା ପୁରା ବିଗା ଦେଲା ରେ ତ ସବୁବେଳେ ଏମିତି ରହୁ ସଲା ମୁଁ ଟିକେ ରୋମାଣ୍ଟିକ ମୋଡ ଆସିଲି ସାଥା ଯେମିତି ପୁରା ଶାହରୁଖ ଖାନ ପରି ପୁରା କିଛି ବି नहीं है ना हो ପୁରା ତ ସବୁବେଳେ ଡିଷ୍ଟର୍ବ କରୁଛି ନା ଜାଣିଛୁ କେତେଇ ଦେବି ସବୁବେଳେ ବକର ବକର ଆଉ ସେ କଥା ଆମେ ଟିକେ ଭକ୍ତ କରିବା ନା ଆଉ ବୁଝିଲେ ଆଜ୍ଞା ଆମେ ହେଉଛୁ ରାଜାଙ୍କର ଦୂତ ମୋ ନାଁ ହେଉଛି ଅରକ୍ଷିତ ଆଉ ମୋ ଭାଇ ନାଁ ହେଉଛି ପରକ୍ଷିତ ଆଜ୍ଞା ଆମେ ପୁରା ଯାହା କହୁ ପୁରା ସତ ଆଜ୍ଞା ଅଧା ମିଛ ଆଜ୍ଞା ଯାହା ସତ ନା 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 ଭାଇ ସେଥିପାଇଁ ତ ଆମ ମିଛ ବୋଲିକି ତୋ ନାଁ ହେଲା ପରକ୍ଷିତ ମୋ ନାଁ ହେଲା ନା ପାଖରେ ମୂର୍ଖଟା का करबे रे भाई ଟିକେ ढिला ही बोला तो ଟିକେ यार से आड़े भेजा के छोटा फिसली गोला विश्वास करो आज्ञा आपन কথা को विश्वास करो और जान छुएगी और चले छुएगी आज्ञा 40 कबिला तेरे आज्ञा मु बुढ़ा है छी ना धंगरा होची ए पर्यंत मु जमा जानी पारुनी बुझिलो रे भाई हां भाई अरे कौनसी 16 वर्ष झियो सहित भेटा भेटा दूर कथा आखि मोर आगे हमरा बड़ुआ कथा से कथा कहले पूरा मते लाज संहरी करी मोर जीवन लेउटी पड़ते रे भाई का को फिर भाई तू जनता का मिसनता तेरे पिला बुला काप काप ठीक कहू माछ मारी गले मेनता ना के हो देखू के चेष्टा करबा जदि कौनसी झियो सहित भेट हो जाए ताहेले अरे ना रहे जीवा मैं भी जानना चाहूं तेरे भाई हे प्रभु देखा दे मुझे झियोटे हे प्रभु देखा दे मुझे झियोटे झियोटे देखा दे प्रेम करती है रे मारती पिटाती रे रवती है ले गेले करती है ले गेले छोटा पे हे प्रभु देखा दे मुझे झियोटे
পাকে বুঝলো কি নেই হ্যাঁ ভাই আমি যদি রাজা ঘর সঙ্গে বনে করে কোটি কর থিমা কে গেলে রে ভালু এটা তা শুনা মনে বলে হেমুদা ছোট ঘর পুরা তো আমাকে হুমকি করছি তুই লই যাব রে বেড়া হেপুরা ঠান্ডাকে পড়ছি লাগি তো আমাকে একটি আপনি কাম খবে গলা ঘরছি আর আমার বোচা পানাকে নালা পাড়া করুছে কথা কথা ধরুছে চুচাটাকে কইছি ওই হে পুরা আমাকে হুমকি করছে চা বুড়া হুসি ও চাল ভাই চিমা চাল Thank you.